तो ये भैया लोग जैसे ही गोधन कुटाई और जान से साथ छूट जाई। इहे डर पूरा लैला मजनू के सतावता। जबले गोधन नइखे कुटाइल तबले जान कुंवार बाड़ी आ हमार बाड़ी। जैसे ही गोधन कुटाई जान के बियाह हो जाई हमनी से साथ छूट जाई। इहे बतिया सोच सोच के लैला लो रो रो के अपन आँख फुला ले बाड़ो लो। बाकी एमे केहू का कर सकता है भाई। अरे बकरी के माई कबले खैर मनाई। अरे एक न एक दिन गोधन कुटैबे करी आ हमारा जान के दोसर कोनो ले जइबे करी। जब जब गोधन बाबा के याद आवता हमनी के करेजा फाटे लागता। यही से कहतानी ये भैया ई बतिया तो फिक्स बा आ इश्क में बहुते रिक्स बा। तब भैया लोग फेरू से गोधन बाबा कुटा गइल बाणे आ सुन के लैला मजनू मुँह खड़िए पटा गइल बाणे। अब केतना मजनू लोग के घर दुआर खेत बाड़ी सब लूट जाई। काहे से गोधन बाबा कुटाइए गइल बाणे। अब जान के बियाह रोपैबे करी आ उ छोड़ के जइबे करी। अब जब उनकर बियाह होई तो हमनी के जिंदगी तबाहे न होई। अब एगो जानू अपना सोना के लगे फोन क के आ कहता रे कि प्यार कैलू हमारा से शादी केहू औरी से। कि प्यार कैलू हमारा से शादी केहू औरी से आ तू छोड़ के चल जइबू ए जान तो मर जाएम घमौरी से। अब एमे सोनू का करस उनकरा हाथ में शादी बियाह थोड़ी बा। उ तो बस प्यार के रोग धरा देली। जब अपना भैया से दू चार हाली मार खाली तो बियाह करे खातिर ऑटोमेटिक राजी हो जाली। यही से कहतानी ये भैया लोग कि आफर सीमित समय के लिए बा। जितना प्यार करे के बा कर लो ना तो जैसे दीपावली बीतल गोधन बाबा कुटई हैं अब तहलो के सगरी प्यार दिवाली के पटाखा जैसन भड़क जाई। फिर जान से साथ छूट जाई। ओकरा बाद से बैठ के कहिया लो अरे माई रे माई।